जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मातर ह भारी भीड़ हवे, जैसे लागत हवे। मैं आप ला सीधा ले चलथों मातर प्रांगण म। अभी मजा आएगा ना भिड़ू। त संगवारी हो, मैं ह पहुंच गे हंव ओ दे मातर के स्थल म, अउ ए डहन लगे हवे गरमा गरम जलेबी अउ मिठाई मन के दुकान। एला देख के मन म लालच आवत हे संगवारी हो, आप मन ला घलो आवत होही त कमेंट में बताहू। अउ पहुंच गे हंव मैं ह मेन गेट के पास, जेकर हमर माँ मूर्ति कला केंद्र के भी पोस्टर लगे हे अउ साथ में राधा कृष्ण गौठान, अउ उही करा मिल गे मोर नान नान टूरा मन ह हमर पारा के। अब हम सीधा एंटर करथों मातर प्रांगण म। त चलो दोस्तों, देखथन अंदर के कार्यक्रम ला। अउ धीरे धीरे संगवारी एक दूसरा ले झपावत झपावत मैं ह पहुंच जथों गेट, अउ गेट कर देखथों का संगवारी कि हमर राधे राधे कबड्डी टीम के पूरा सदस्य मन गेट म खड़े हवे, अउ कोनो आदमी ला अंदर जावे ल नइ देवत हे। त मैं ओखर मन से परमिशन लेके चल देथों अंदर म, अउ देखथन अंदर के दृश्य का। इतना भीड़ संगवारी हो। अतना भीड़ तो मैं ह पहिली के मातर म नइ देखे रहेंव। बहुत गजब के संख्या म अउ बहुत अच्छा व्यवस्था करे हवे हमर ए दारी के पूरा ग्राम विकास समिति खुंदनी के ह। बहुत दर्शक मन बर बैठे के व्यवस्था हे अउ एती दोनों कार्यक्रम चलत हवे, काछन के कार्यक्रम अउ संगे संग आप मन ला अखाड़ा के भी कार्यक्रम में दिखाहूँ, त बने रहू वीडियो में संगवारी हो। अउ हमन भुला गेन एती काछन देखावे में, तभी देखेंव एक झन भैया ह गाड़ा के चक्का ला लेगत हवे। ए भैया, कहाँ लेगत हस गाड़ा के चक्का ला गा? अउ एती में का देखथों, जे गाड़ा के चक्का ला लेगत रहिस भैया ह, उही गाड़ा के चक्का म खड़े हे एक झन लाल चड्डा पहिने हमर भैया ह, जे ह अपन एक नाक से एक ठो पाइप ला घुसावत हे अउ दूसर नाक से निकालत हे। त आप मन ए संगवारी हो, एला मत करू घर म, केवल ए प्रशिक्षण के बात करथे। अउ संगे संग मैं आप मन ला दिखावत हूँ हमर गाँव के मातर के महफिल ला, त पूरा दीदी भाई बहिनी छोटे छोटे लइका मन सबो झन हे। अउ एती काछन के कार्यक्रम ह शुरू होवत हे देव पूजन के बाद। ये गाना कौन बंद कर दिया है? बस साला पूरा मूड खराब हो गया, अब मैं नहीं नाचूं। अब एती में दिखाथों संगवारी हो, अब्बड़ अब्बड़ दुरिया ले हमर गांव के माता ला देखे बर आए हवे काका बड़ा भैया मन ह, अउ छोटे छोटे नान नान लइका मन घलो आए हवे, हमर भाई मन ह, एती दीदी मन घलो हवे, मातर देखत हे। अउ एखर मन के चेहरा के मुस्कान बतावत हे कि मातर कतेक सुग्घर हवे संगवारी। अउ आप मन कमेंट में घलो बतावा कि मातर कतेक बढ़िया लागिस आप मन ला। अउ आप मन ला हमर चैनल के तरफ से जय जोहार हे। त वीडियो में बने रहो संगवारी, अभी वीडियो खत्म नहीं हो हवे। वीडियो है यूट्यूब में, है यूट्यूब में। गंगा। ऐसे करो, हाथ लगा। यूट्यूब में है ये। चलो, चलो, चलो। काका। अब यूट्यूब में आई हो। हेलो, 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 हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। सब कहीं वीडियो में, यूट्यूब में। Hello, hello, hello. Hello. आप खड़े ना होइए, मैं आपके लिए जगह खाली नहीं किया हूँ। आप भी नीचे चले जाइए। रुक जी। सामने आपके भाई खड़े नहीं होंगे भाई, महिलाओं को आगे हटाया है, तो आप भी चलिएगा। एती संगवारी हमर दादाजी खड़े हवे, जगजीवन दादाजी, बइगा महाराज अउ रवि दादा, एमन सब मातर के व्यवस्था ल देख बनावत हवे। एती में का देखथो संगवारी हो, एक झन आदमी ह अपन दोनों गोड़ म आगी ल जला के रखे हावे, करतब दिखावत हे, ओकर करतब ल सैल्यूट हे भाई। अउ हमर पीछू म हावे एदे खुमेश्वर नेताम भाई, जे कोरोना के मौत म हमर पिक्चर म काम करे रहिस हे। अउ एती चुलेश यादव भाई ह एती काछन चढ़त हावे, तो देखथन वीडियो म। एती हावे हमर राधे राधे कबड्डी टीम के सदस्य मन हे, दे टीकम भाई हावे। अउ एती में का देखथो संगवारी हो, एक झन आदमी ला सुता दे हावे, ओखर मुहड़ी में पटका ला तोपत हावे। का होगे संगवारी हो, देखथन एला, पथरा ला रख दे हे छाती के ऊपर म, अउ एक झन रखे हावे बड़े जन घन ला हाथ म। अउ देखथन का करने वाला हे संगवारी, तो ध्यान से देखव ये वीडियो ला। अउ कमजोर दिल के आदमी मन ये वीडियो ला ना देखव। अउ गोल गोल चक्कर लगाए के चालू कर दिस भैया ह, हमर लाल चड्डा वाला ह। आप देखथन का करथे, अउ ये तो पाँव पर के पथरा ला पीछू होगे संगवारी। अरे दादा रे, ये तो बड़ा बड़ ठोके के चालू कर दी पथरा ला संगवारी। मोर तो चक्कर आवत हे, ए संगवारी, कैमरा ला संभाल गा, संभाल गा। ए रे रे रे, ए दे, आ दे, बाप रे, तो पत्थर ला तोड़ दिस पूरा। अउ ये दर्शक मन के खुशी के ठिकाना नहीं। अरे, मैं का देखथों, मोर सिर ह घूम गे अइसे लागत हे, काबर मोला आदमी उल्टा दिखत हे। अरे नहीं भैया, ये तो आदमी ला उल्टा कर दे हे। गजब के करतब दिखात हे संगवारी हो, दोनों हाथ म उठा दे हे संगवारी उल्टा करके। अब आप मन ला फिर से ले चलथन एती काछन म, जेती जगेश्वर बाबा ह अपन करिया लौठी तेंदू सार के ला पकड़ के नाचत हवे काछन म। अउ एती में का देखथों, एक झन संगवारी ह स्प्लेंडर म बइठे हवे अउ चलावत हे गाड़ी ल मैदान के चारों ओर। अउ का करही संगवारी हो, देखथन। अउ एती बड़ झन लइका मन ह रिसा के सुत गे तइसे लागथे संगवारी हो। अरे नहीं गा, ए मन करतब देखइया हरे, ए हरे हमर अखाड़ा के समिति, जय बजरंग अखाड़ा समिति, ग्राम खपरी धमतरी के। अउ इखर मन के अखाड़ा ला आप मन देखत हो, कतिक सुग्घर लागत होही संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू। ए दो बाकी दर्शक मन ह बहुत अच्छा आनंद लेवत हे आज के कार्यक्रम के। अउ आप देखथन ए स्टंट ला, सब आदमी सुते, अउ ये बाप रे, लगथे रोहित शेट्टी के फिल्म में काम करथे। अउ एक बार नहीं संगवारी मन, दूसरइया बार अउ चालू हो गए हिच के करतब ल दिखाए बर, मगर ए बारी एक झन संगवारी हे अउ ओखर पेट के ऊपर ले गाड़ी ल गुजार दिस, माँ कसम, वो आदमी बड़ गारी दिस होही गा। अउ ये डहर में वीडियो में दिखावत हूँ हमर दाई दीदी बहिनी मन ला, जेमन बैठ के आनंद लेवत हे आज के मातर के कार्यक्रम के। अउ एक झन सियानिन दाई ह हमर कैमरा ला देख के हाँसत रहिस हवे। अगर आप वीडियो ला देखहू त हमर चैनल लाइक करू जरूर। अउ एती वीडियो में दिखात हूँ संगवारी हो, एती लोकेन भाई हमर हवे, अउ दीनदयाल भाई, भूपेन काका, अन्नू चाचा, अउ धनु काका हे, नंद काका हे, अउ एती लइका हवे एक झन, अउ पीछू में हवे हमर राधा कृष्ण भगवान। अउ एती में देखथों एक झन लइका ला बांस के ऊपर में टांग दे हवे, ऊपर में जे अद्धा लटके हवे, लइका ला उतारो न गा भैया, पेट ह पिरात हे गा ओकर। अरे न, उतारे के कोशिश करत हे, नहीं संगवारी हो, लइका ह ट्रेन हवे, गजब के करतब दिखात हे। एखर बर जोरदार ताली अउ हमर वीडियो ला लाइक करो संगवारी हो। अउ हमर बाजा बजइया मन के एनर्जी ला देख सकत हो, अउ इहर रात दिन बजाए के बाद भी आज फुल एनर्जी के साथ बाजा बजावत हे। अउ हमर साथ में हवे हमर पुष्पराज भाई, जे ह खुद भी वीडियो बनावत हवे, अउ आप मन ल भी वो क्लिप देखे ल मिलही हमरे चैनल में। शायद आप देख सकते हैं कि अपना क्राउड जो है वो बहुत ही स्ट्रॉन्ग क्राउड है, आप देख सकते हैं यहाँ पर। त हमर मातर महोत्सव पार्ट 2 के वीडियो आप मन ला कइसे लागिस संगवारी हो, कमेंट में जरूर बतावा, अउ लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो हमर चैनल ला, अउ फॉलो करो हमन ला इंस्टाग्राम में, ताकि अवइया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी मिलते रहे। अउ जल्दी अवइया है हमर त्रिलोक हिरवानी व्लॉग्स के चैनल में पार्ट 3 मातर महोत्सव ग्राम खुन्नी। त मया दुलार रखे रहू संगवारी हो, जय जोहार। जय भारत, जय छत्तीसगढ़।